करालवदनां घोरं मुक्तकेशिं चतुर्भुजं कालिकं दक्षिणां दिव्यं मण्डमालाविभूषितं यद्यश्चिन्नशीलः खड्गवामार्धोर्ध्वकराम्बुजम् अभयं वरदं चैव दक्षिणोद्धार्धपाणिकं महामेघो प्रभां श्यामं तथा चैव दिगम्बरिं कण्ठावशक्तो मुण्डाली गदारुधिरोचोर्चितं कर्णावतं सतानीतो भावजुग्मो भयानकं घोरदंष्टाकरालास्य हीनोन्नतपयोधरं सवाणं गौरसङ्घातहि नीतकाञ्चिं हसन्मुखीं सिक्कोद्दयगलोद्रोक्तहाराविस्फुरिताननं घोरोदंष्ट्रारावं महारौद्रीं श्मशानालयवासिनीं। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা। তন্ত্রবিদ্যায় সমস্ত রকম কাজের জন্য কন্ট্যাক্ট করুন উপরে স্ক্রিনে দেওয়া নাম্বারে। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা।